जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर 36 म बात करबो बिलासपुर जिला के। न्यायधानी बिलासपुर के महानगर के तर्ज म विकास करे बर आसपास के क्षेत्र ल नगर निगम के सीमा म तो शामिल कर दे गइस, फेर अब ए क्षेत्र मन म विकास के कोनो विशेष बढ़त देखे बर नइ मिलत हे। हमन बात करत हन कालिका नगर बाजार चौक, वार्ड 7, यदुनंदन नगर तिफरा के, जिहां रोड ऊपर गंदा नाली के पानी बोहावत हे, जेकर ले मोहल्ला वासी मन कई बछर ले हलाकान होवत हे। ए समस्या ला लेके यूथ टीम आम आदमी पार्टी बिलासपुर के युवा मन आघू आइस अउ समस्या के समाधान कराए बर नगर निगम आयुक्त बिलासपुर के नाम ज्ञापन सौंपिस। बिलासपुर के वार्ड नंबर 7 कालिका नगर बाजार चौक तिफरा के वार्डवासी मन ये रोड ऊपर माढ़े कचरा अउ बोहावत बदबूदार पानी के निकासी नइ होए ले परेशान हे। रहवासी मन के बिछले ले दुर्घटना के डर घलोक सतात रहिथे अउ स्वास्थ्य संबंधी समस्या उत्पन्न होए के डर घलो हे। हमन ला पता चलिस आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन ला कि नगर निगम वार्ड क्रमांक 7 म नाली के पानी ह बहत हवय रोड ऊपर कहिके। और ये बात ह अभी बस के नो हे, 10-12 साल होगे बतात हे क्षेत्रवासी मन कि नाली बनाए बर कहिथन, नाली नहीं बनवावत हे। संबंधित अधिकारी ल बता डारेन, जनप्रतिनिधि मन ल बता डारेन, कोनो हमर सुनवाई नहीं हे कहत हे। ए मेर आएन त हमन ल पता चलिस कि तोर कम से कम 70-80 मीटर के नाली हवय ह। अब पूरा नाली का होत हे कि बहत हवय, ए रोड के ऊपर ए दे तरी म, ए मतलब नाली ह चलत हवय। लइका मन आत हे, जात हे, गिरत हवय, तेन तो अलग हे। ए कोरोना के टाइम म जो हे बीमारी होवत हे, तेन अलग हे, मच्छर के समस्या हवय। है, पानी यहाँ पूरा रुकावट होता है, नाला का जो वो है, पानी बहाव नहीं हो पा रहा है, उधर आगे ब्रेक हो गया है। और ये स्थितियाँ जो हैं, कम से कम 10-12 साल से पड़ी हुई हैं। और आते हैं देखने ताकने के लिए, मतलब कहा जाए, चाहे पंचायत से, नगर पंचायत से, कहीं भी देख के घूम के चल देते हैं। अभी किसी दिन हम लोग इतना तकलीफ पाए बरसात में, इतना इतना पानी में लोग बाग इधर से उधर चले हैं, मतलब कोई भी, मतलब जहरीला जीव जंतु दुनियादारी है, बताइए, इतना रिस्क लेके आते जाते हैं। और तो ये बिल्कुल साफ सफाई होना चाहिए, नाली कभी साफ नहीं होता है। हमारा मोहल्ला यदुनंदन नगर तिफरा में रहते हैं। क्या है कि हमारे मोहल्ले में बहुत गंदगी है, आने जाने में बहुत दिक्कत होती है और सब बहुत बड़ी समस्या है कि हमारे आसपास पूरी गंदगी बहुत फैली हुई है। बच्चों को और आने जाने में बरसात के पानी में पूरा आने जाने में दिक्कत हो रही है और साफ सफाई बिल्कुल नहीं होती है। बहुत कंप्लेन भी किया गया है इस घर मोहल्ले में, लेकिन कुछ कार्रवाई नहीं की गई।